श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो ज्या दिवशी हा मंत्र तुमच्या कानावर पडेल त्या दिवशी या मंत्राची तुम्हाला किंमत कळेल हा मंत्र तुम्हाला गरिबीकडून श्रीमंतीच्या शिडीवर नेऊन पोहोचवेल भक्तांनो आज काहीही होऊ शकते फक्त स्वामीचा चमत्कारावर विश्वास ठेवा भक्तांनो तुम्ही स्वामींकडे आपले दारिद्र्य जावे आपल्याला धनसंपत्ती मिळावी सर्व दुःख दूर व्हावेत म्हणून रोज प्रार्थना करत असाल तुमची तिजोरी कायम पैशाने भरून राहावे असे प्रत्येकालाच वाटत असते तर स्वामींचा हा मंत्र खऱ्या मनाने आणि पूर्ण विश्वासाने ऐका मग बघा तो ब्रह्मांडाचा नायक तुम्हाला धन देण्यासाठी उभा आहे मग तुमची झोडीसुद्धा कमी पडेल एवढे धन तुम्हाला मिळणार आहे पण त्यासाठी तुम्हाला हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा ऐकायचा आहे हा मंत्र जर रोज ऐकलात तर तुम्ही दिवसेंदिवस श्रीमंतीच्या शिखरावर पोहोचण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही कारण हा मंत्र इतका प्रभावशाली आणि शक्तिशाली आहे की या मंत्राच्या उच्चाराने तुमच्या आयुष्यात धन आकर्षित होईल हा मंत्र जेवढा ऐकाल तितकेच तुमच्या घरात सकारात्मक शक्ती बास करेल जी की तुम्हाला जी की तुम्हाला धन आकर्षित करून देईल स्वामीवर विश्वास ठेवून हा मंत्र रोज ऐका मग बघा कसा चमत्कार होतो तुम्हाला तुमच्या डोळ्यावर सुद्धा विश्वास बसणार नाही तर मंडळी तो मंत्र काही असा आहे ओम श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ओम श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ी धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ी धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय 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 श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीधनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री धनप्रदाय स्वामी समर्थाय नमो नमः